सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां जॾहिं पंहिंजे दिमाग़ खे सही कंदा आहियूं, असां ठीकु कंदा आहियूं, पोइ असां जिते हुजूं, जीअं हुजूं, असां नेम, ध्यानु, सिमरन, चङाई, बहितरी, सदगुण असांजा हलंदा ई रहंदा आहिनि। पोइ असांजो जीवन पंहिंजो पाण संवरिजण ऐं सुधरजणु शुरू थी वेंदो आहे। जॾहिं असां पंहिंजी सोच, दिमाग़ खे बिल्कुलु साफ़ कंदा आहियूं, आहे खे आदर ॾियूं या चङो न आहे त उनखे कढी छॾियूं, बसि असां पोइ सदाई ख़ुशि रहंदासीं। ग़लति चीज़ घर में ईंदी न त झेड़ो छा ते थींदो? घर में बि झेड़ो तॾहिं थींदो आहे जॾहिं कोई ग़लति चीज़ या ग़लति ॻाल्हि अची वेंदी आहे, कोई ग़लति मौज़ू अची वेंदो आहे, या ग़लति माण्हू अची वेंदो आहे, या ग़लति चीज़ का अची वेंदी आहे, ग़लति कोई खाधो पीतो अची वेंदो आहे, तॾहिं त कोई झेड़ो थींदो आहे। जॾहिं का ग़लति चीज़ घर में ईंदी आहे त झगड़ो थींदो आहे, न त चङी चीज़ अचे झगड़ो थोरो थींदो आहे। त जॾहिं असां ग़लति वीचार ऐं ग़लति सोच, ग़लति माण्हू खे पंहिंजे दिमाग़ में जॻह ॾींदासीं त ज़ाहिर आहे असांजो घर परेशान, दिमाग़ सॼो ख़राबु थींदो न, असां हेॾे होॾे थींदासीं। तंहिंजे करे असां पंहिंजो पाण खे संभाले करे जॾहिं असांजो दिमाग़ फ्रेश हूंदो, पोइ असां जेको ॻाल्हाईंदासीं सोचे सम्झी बहितर अंदाज़ सां ॻाल्हाईंदासीं, जेको चवंदासीं ज़मन में वहींदासीं, जाम में वहींदासीं, सचे साईं खे यादि कंदासीं, जंहिं वक़्तु जिते हूंदासीं, पोइ जंहिंखे चइबो आहे हथ हाज में दिलि यार ॾे। असां कमु कंदा रहंदासीं, कारोबार कंदा रहंदासीं, मिलंदा रहंदासीं, तॾहिं बि असांखे मालिक जी यादि हूंदी, उनजी रहमत हर वक़्तु हर हाल असांखे मिलंदी रहंदी, पोइ अकेला हुजूं तोड़े माण्हुनि में हुजूं, जिते बि हुजूं। ऐं मुंहिंजे लाइ सभ खां वधीक बहितर अंदाज़ हूंदो आहे कमु जो ॻाल्हाइण। अजायो अहिड़ो न ॻाल्हाइण जे पंहिंजी इज़त विञायूं, अहिड़ो न चवण जे हर भरू पंहिंजी ॻाल्हि विञायूं। असां सही नमूने बहितर चङो ॻाल्हायूं, चङो हलूं, असांजो जीवन सदाई सुखनि सां भरिजी करे हलंदो। जेकॾहिं असांखे अजाई ॻाल्हाइण जी आदत हूंदी त पोइ असांखे इहो पतो न पवंदो आहे सही आहे या ग़लति आहे, जेको मुंहुं में अची वेंदो आहे कई वेंदा आहियूं, उभारा थी वेंदा आहियूं, घण ॻाल्हा थी वेंदा आहियूं। जीअं हुन माई खे चयो, भई तुंहिंजो मुड़ुसु मरी पवे त पोइ तूं घर खे केरु थो, ख़ुशहाल घर केरु आहे? तोखे चङा लफ़्ज़ थोरे आहिनि, का चङाई थोरे आहे। जेको आयो ई उनजो कमु ई आहे आशीर्वाद ॾियणु, तुंहिंजो घर हर भरो रहे, ख़ुशि रहो, सदाई आनंद में रहो। पर ॻाल्हि न ॻाल्हाइण जे करे कोई न कोई मौज़ू खपे ई सही। असांजो ज़्यादातर हाल इहो हूंदो आहे, असां घणे ॻाल्हाइण जे करे कुझु उबतो ॻाल्हाए वेंदा आहियूं ऐं जॾहिं मुंहुं मुंहिंजो कढी वेंदा आहियूं पोइ साॻियो ऐं संसार में ॾिसंदासीं असांजा जेके बि आहिनि उहो विड़हण जा के झेड़ा थोरे नी, लफ़्ज़नि जा झगड़ा नी। हिन ही चयो, हुन ही ॻाल्हायो, हुन ही गिला कई, हुन ही चयो। कॾहिं कंहिंखे थपा थुपी कंहिं थोरे कई आहे, कॾहिं हथु थोरे कंहिं खयो आहे, कंहिं कंहिंजो कुझु विञायो कोन्हे, कंहिं कंहिंजो कुझु खाधो कोन्हे। हर को पंहिंजे घरों खाईंदो आहे, कंहिंखे कंहिंजी कोन्हे पई। असांजो जेको बि झगड़ो घर हुजे, समाज हुजे, मुआशरो हुजे, माहौल हुजे, असांजो झगड़ो थोरो लफ़्ज़नि जो झगड़ो आहे, ॿियो कुझु आहे ई न। सिर्फ़ ॻाल्हियुनि जो झगड़ो आहे, सिर्फ़ सोच जो झगड़ो आहे, ॿियो कुझु थोरे आहे। जेकॾहिं सभु शब्द ऐं सोच, लफ़्ज़ ऐं ॻाल्हाइणु चङो थी वञे त सभु कुझु पंहिंजो पाण सही थी वेंदो, बाक़ी कुझु बचंदो ई न आहे। तंहिंजे करे मौन जो मक़सदु आहे पंहिंजो पाण खे सही ॻाल्हाइणु, सही चवणु, सही सोचणु ऐं उनजे लाइ उन सचे साईं चयो, आए खे आदर ॾियो, ग़लति माण्हू खे अचणु न ॾियो। बसि ॿ चीज़ूं, जेको अचे या जंहिंखे घुरायो उनखे आदर ॾियो, ऐं कोई ग़लति माण्हू अचे उनजे लाइ पंहिंजा दरवाज़ा बंदि करे छॾियो। बसि। اندر ۾ ڪو غلط چيز ايندي ئي نه. گهر ۾ غلط چيز نه اچي، اسان جو گهر خوش رهندو آهي. دماغ ۾ غلط چيز نه اچي، اسان جو دماغ، صحت، هيلٿ، جيون سڀ ڪجهه بهتر رهندو آهي. جيڪڏهن دماغ ۾ ڪوئي آيو يا ڪنهن کي آندوسي، ڀئي ٺيڪ آ اچي ويو نه، آء کي يار سڀ ڪجهه ڇڏڻ آ بس ٺيڪ آ. آء سان پوء ڪهڙو ليکو؟ آء کي ته معاف ئي ڪري ڇڏبو آهي. پر معاف ان کي ٿوري ڪيوسين، معاف ته پنهنجو پاڻ کي ڪيوسين، يعني اسان جو غبار ختم ٿيو، اسان جو ساڙ ختم ٿيو، اسان جو ڪروڌ ختم ٿيو، اسان جي نيگيٽوٽي ختم ٿي ۽ جڏهن غلط چيز نڪتي ته خوش خوشحال مسڪرائيندڙ ته اسان جو چهرو بڻجي ويندو، ان کي ڇا ٿيندو؟ اسان ئي سدائين ٻهڪنداسين، اسان ئي خوش رهنداسين.